राम राम है बेटा, राम राम है। जेठ के महीने में आ कथा सुणीजे, आ थाने मैं कथा सुणाऊं, ध्यान करके सुण लियो। आ कथा तो जेठ जेठ रोज ही सुण ले तो बहुत ही बढ़िया हुवे। तो एक ब्राह्मण को लड़को हो, गरीब आदमी हो, माँ बाप हा कोनी, तो वो करतो के काम, दिन गई चालतो जागे कोई पक्षी मिल गयो, भूखो तेस्यो, तो बींगी सेवा कर दी। तो जंगल में उठ गयो, तो ऋषि महात्मा की सेवा कर आयो, विष्णु भगवान की पूजा कर आयो। तो इयां करके अर वो आपकी पूजा करबो करतो और घरे आ जातो। फेर जातो तो किंगा ही कोई पतड़ो बांचिए रे, किंगा ही कोई नाम कढ़ाइए रे, कोई दिसना देता, तो वो लियांतो, ल्यागे आप ही भोजन कर लेतो। अर बाकी आपको पक्षियां ने, कोई कुत्ता बिल्ला ने और बाने पुण्य दान कर देतो। तो यां करता करता कई दिन हो गया, जणा कणिया देख्यो के ले बापड़ो भोळो पंडित है सूधो, जो आपां ईंको ब्याह कर द्यां के। तो कणी छोरी दे दी बीने, छोरी दे दी तो बींको ब्याह हो गयो। ब्याह हो गयो तो वो तो बियां ही जावे, अर बियां ही कोई टूट्यो भाज्यो, लंगड़ो पंगड़ो होवे, कोई पक्षी है रे, कोई कुत्तो बिल्लो है रे, कोई गऊ है रे, बा तावड़े पड़ी है तो बीने छियां कर दी। अर कोई भूखो तिसो है, बीने पाणी पा दियो, कन्ने होयो तो बीने कोई दाणो खुआ दियो, और नी तो कोई 2 रुपया गुड़ ही ल्यागे बीने खुआ दियो। तावड़े पड़े है तो बाने छियां कर दिया। तो इयां करके अर आपकी जंगल में जातो तो ऋषि महात्मा की सेवा करियांतो, बींके पगां लाग्यांतो, चरणां के मां जाके शीश नवायांतो, अर विष्णु भगवान के मिंदर में आगे अर आपकी पूजा कर लेंतो और शीश निवा लेंतो। ल्यो भाई विष्णु भगवान मने द्यो कीं जको मेरी पेट पूजा होवे, तो इयां करके घरे आ जातो। घरे आ जातो तो ग्यारस को पंडित को नेम होवे, तो ग्यारस को पंडित आटो कुटो ल्यावे कोनी के। ल्यायो कोनी, तो विष्णु भगवान सोच्यो, के ईंके घरे तो कीं है कोनी, दानी हो पूरो है, जे इने 2 पीसा मिले तो पीसो खावे, 1 पीसा को पुण्य दान करे, के बहुत सेवा करे। के आदमी है, के पक्षी है, के कुत्तो है, के बिल्लो है, तो कन्ने कीं 2 पीसा होवे तो हरियो लेगे डांगरां ने गिरा दे, तो पुण्य दान बहुत करे वो के। तो आज चाल ईंके घरे ईंकी परीक्षा ले के। तो महात्मा बण गए, ऋषि महात्मा बण गए। अर पंडित को इयां कहेड़ो के पंडिताणी, मैं चाहे कठे ही जाऊं, चाहे घरे हूं, चाहे ना हूं, जे कोई मंगतो भिखारी आ जाए, कोई ऋषि महात्मा आ जाए, कोई रिश्तेदार आ जाए, तो बीने भूखो तिस्यो कोन जाण देणो। आपणे घरे है बिस्यो, बीने भोजन जरूर कराणो। कीं ना होवे तो पाणी है तो पाणी प्या देणो, अर बीने आए ने आ बैठ देणी है के। अच्छा महाराज, कहोगा ज्यूं करस्यूं के। तो इयां कहणे स्यूं अर बा पंडिताणी तो बींगे नेम पर चाले आपका आदमी ने। आ गयो ऋषि महात्मा तो आगे बैठ गयो। के भाई, आज मैं तेरे घर को भोजन कर्यो चाहूँ, मैं भूखो हूँ, अर मेरी इच्छा है तेरे घर को भोजन करस्यूं। के कोई बात नी महाराज, बैठ जाओ। तो टूटेड़ी सी एक आपके झूंपड़ी बींगे, टूटेड़ी सी बा एक पटड़ी सी बिछाण आली बा बिछा दी। पक्षियां ने दाणा खिंडावे, बठे तगरा भर राख्या पाणी का, अर बाने पाणी प्यावे, पक्षियां ने दाणो खिंडावे। तो बे बठे आगे अर बी महाराज ने बैठा दियो, दरखत लगा दिया, कानी कानी बांगी छियां होगी, तो बांगे नीचे महाराज बैठ गए। इतने आग्यो पंडित तो आग्यो जणा के राम राम महाराज। के राम राम। तो के ल्यो भाई, आज मने भोजन कराओ, मैं तो भूखो हूँ के। हाँ महाराज, करास्यां के। आगे के अब के करां, घरे तो कीं है कोनी, अर ग्यारस को आपां ल्यावां कोनी कीं, अर अब के करां, आपणे घर को धर्म घटेगो और ऋषि महात्मा ने के जिमावां। के इयां क्यां फिकर करो के, तो के मेरे सिर में बाल बहुत लंबा लंबा है के, जको आधा बिचालू बिचालू मैं काट ल्यूं के, काट के थाने दे द्यूं, लिफाफा में घाल के ले जाओ, बाजार में जाके कह दियो के लंबी चोटी ले ल्यो, लंबी चोटी ले ल्यो। तो लंबी चोटी आजकल है, रेंस है जका छोरा ही तो पंडितां का लगा लिया, छोरियां ही लगा लिया, तो आपणे बिक जीसी के। ठीक है भाई, ल्या दे दे के। ले गयो बापड़ो, ले जाके बाजार में लंबी चोटी ले ल्यो, लंबी चोटी ले ल्यो करतो फिरे, जब ले ली बाणिये, ले ली। के भाई के लेगो? के भाई पीसा दे दे। ले गए पीसा, अर चावल लियायो, घी लियायो, खांड लियायो, ल्या के भोजन बना दियो। भोजन बना दियो जणा आपकी बिने तो जिमावणो ऋषि महाराज ने, वां बना के के आओ महाराज जिमो के। जिमो जणा महाराज तो जिमण लाग गयो, थोड़ा साक बच्या। के महाराज और ल्यो। के हाँ भाई, थोड़ा साक और लेस्यूं, और ल्या दे के। भाज का सारा ही बिने झला दिया। झला दिया ना बण सारा जीम लिया, के ले भाई अब धाप गयो के। अब भाई मैं तो अठी सोस्यूं, यूं करके तावड़ो चढ़ गयो। के महाराज सो जाओ। महाराज अठे बळद में के सो, झूंपड़ी के मांई सो जाओ, मैं ही सो जा, थे सो, बस हो गयो। आथण हो गयो ने मोड़ा उठ्यो जाण गे। मोड़ा उठ्यो ने के भाई अब मने तो बेटेम हो गयो, मैं तो जाऊं कोनी। अर आथण और थारे घर को भोजन करूंगा, मेरी तो इच्छा अठे ही भोजन करने की है। अर रात रात रहस्यूं भाई, अर दिन के मैं बेगो ही उठ जाऊं के। के कोई नी महाराज, बैठा हो के, के है घरे जाओ। तो के भाई रह तो जीस्यूं, पण आज मने तो चावल और दाल बना के जिमाइयो के। के हाँ महाराज जिमास्यां के। तो वो मां गयो, महाराज ने तो कह दियो, महाराज झूंपड़ियों बारे बे मां, अब के करां, आज ग्यारस तो छिपी कोनी, ल्यावां कठूं? के कोई नी, के मेरे सिर में आधा बाल और है के। अर आपने फिक्र ना करो, ए और ले जाओ, ए और बेच जाओ, इत्ते आंजगो तो आई जाओ के। के ल्या तो भाई काट के दे दिया, लिफाफे में घाल के ले गयो, ले जाके बियां लंबी चोटी ले ल्यो, लंबी चोटी ले ल्यो, इयां करके अर बे बाल बेच आयो, बेच के चावल ले आयो, दाल ले आयो। अर बिंगा मां कोई थोड़ो बहुत भी बूता बकर रसोई ना आवे तो घी चोपड़ ले आयो, तो बा रसोई बना दी भी। रसोई बना दी ने के आओ महाराज जिमो। के हाँ भाई ल्याओ जीमस्यां। तो भी महाराज ने तो जिमा दियो, जिमा दियो ने वो तो सारा जीम गयो, सारा जीम गयो, दोनों भूखा। के कोई बात नी, आपां तड़के लियावां, तड़के खा ल्यां। आपणे घरे आयोड़ो ऋषि महात्मा अर भूखो ना जावे तो आपणे बाधो होसी, आपां धाप के जीम लिया और ऋषि महात्मा भूखो सोवे तो आपणे घर को धर्म घटे है के। कोई बात नी, कदी तो परमात्मा आपां ने विष्णु भगवान देगी को के, जको आपां यहीं सो ज्यां, आपां तो और महाराज ने जिमावां। दोनों जणा संपत करके जिमा दियो, जिमा दियो ना महाराज कहे, भाई मैं तो अठे ही सोस्यूं, अब दिन के जाऊंगा। के कोई नी महाराज, मां सो जाओ, थे ही सो जाओ, मैं ही सो ज्यां के। अर के मां ही सो जाओ। ल्यो महाराज थाने दाब द्यां, भी म्हारो इतो धर्म है, भी ऋषि महात्मा हो थे, तो थारी पगचंपी करां, तो म्हाने आशीर्वाद मिलेगो। तो वां पग दाबण लाग गयो। पग दाबता दाबता ऋषि महात्मा तो आंख मीच के नींद ले ली, धक्का ऊं बे ही सो गया, बाने नींद आ गई। अर बण तो आपके विष्णु भगवान को कर गए भेष, अर होयो खड़्यो के देखी घरे कीं कोनी, बाल काट काट के अर मने के आ भोजन करायो है के। आंगे दया धर्म तो बहुत है, पण इनी गरीबी है जकी, हे कृष्ण भगवान, हे इंद्र भगवान, विष्णु भगवान, इन्ने तू आशीर्वाद पूरो दे जको इंगा धन दौलत होवे के। इंगा बाल बिसा ई बाल कर दे, लंबा बिसा ई सोणा। अर इन्ने सारो ही कीं दे के, अन्न धन लिछमी दे दे, अर दूध पूत को ठाट दे इन्ने के, सारो ही दे के। तो वो तो फिरे आपके मां मां, मां मां, इन्ने बिन्ने फिरता फिरता बिंगे तो महल माळिया झुक गया। अच्छी रसोई बन गई, अच्छी गायां भैंसां होगी, गर्भवती पंडिताणी होगी, अच्छी तरियां बिंगे सारो ही ठाट लाग गयो। तो बिंगे तो हाथां में चूड़ो छणके तो बा जागी, जागी तो आगे सोने का गजरा चूड़ो छणके, भाई यो कठूं आई है, मेरे हाथां में के बाजे है? पाटेड़ो बस्तर, मेरे तो गाबा ही म्हारे तो दोन्यां का पाटेड़ा। बिंगा देखे तो बिंगा न्यारा न्यारा आपके खूंटियां पर टंग रिया, रिंगां टंग रिया, अच्छी तरियां सारा ही। जाग आई तो ऋषि महात्मा दिस्यो कोनी। अब के करां के वो महात्मा तो गयो, अर वो तो महात्मा कोनी, वो भगवान ही आयो, आपां तो दर्शन कोनी दे गयो के। ओ देखो, आपणे तन धन लिछमी चौगणी लगा गयो। तो हे महाराज, म्हे तो थारा दर्शन का भूखा, अर म्हे तो हो बिसो ई खा लिया, अर थोड़ो बहुत मिले हो बिसो ई, पण म्हाने दर्शन तो दे के जाओ थे के, म्हाने दर्शन ही कोनी दिया। तो बण आपको चतुर्भुज रूप धारियो, रूप धार गे, अर बाने दर्शन दिया। दर्शन दिया ना बे प्रसन्न हो गया। अर वो तो महात्मा तो आपको बण गए पुठो ही, अर आपको उठ गयो। तो बांगे तो सारी चीज को ठाट लाग गयो। इत्तो भूखो बामण हो, अर कीं कोनी, झूंपड़ी बन में मांडे बैठ्यो, अच्छा महल माळिया झुक्या, अर अच्छो 9वें महीने बेटो हो गयो, अच्छो दूध दही घरे खाण ने हो गयो। तो हे भगवान, जेठ रे महीने इसो थे आ कहाणी सुणो, रोज ही सुणो, तो सारा ने ही फायदो है। बी ब्राह्मण ने टूठ्यो नी, बिस्यो सारी सकल ने ही टूठी, रे क्यो म्हाने ही टूठी। कहाणी थाने अच्छी लागे तो बेटा जेठ के महीने सुणो और मेरी कहाणी लाइक करो और आगे और ही सुणाओ बोलो। राम राम बेटा, राम राम।